भोजपुरिया समाज चैनल में आप सबके स्वागत बा। भोजपुरी के तमाम खबर सबसे पहले जाने खातिर भोजपुरिया समाज चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी पर जरूर दबा दी। जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, आप सबके बता दी भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह और सुपर स्टार अदाकारा अभिनेत्री अमरपाली दुबे के गाना भैया बम्पर हिट भइल बा। जी हाँ भैया, आप सबके बता दी पावर स्टार पवन सिंह और अमरपाली दुबे के बहुत सारा गाना पहले के आइल बा जौन की भैया बहुत बड़ा हिट साबित भइल बा। और एक गाना और भैया आजकल रिलीज हुई कुछ ही दिन पहले जौन की भैया बम्पर हिट भइल बा। जी हाँ भैया, चलिए आप सबके बता दी पावर स्टार पवन सिंह और अमरपाली दुबे के गाना भतार को भी भूल जाओगी। जी हाँ भैया, जौन गाना की भैया DRJ रिकॉर्ड्स भोजपुरी यूट्यूब चैनल से रिलीज भइल बा। जी हाँ भैया, आप सबके बता दी ई गाना भैया बम्पर हिट भइल बाटे। चलिए आपके बता दी ए गाना के गईले बने पवन सिंह और प्रियंका सिंह और ये गाना म्यूजिक दिल बने छोटे बाबा और ये गाना के लिखले बने सुमित सिंह चंद्रवंशी। जी हाँ भैया, आप सबके बता दी ये गाना पर परफॉर्मेंस कईले बने पवन सिंह और अमरपाली दुबे। ई गाना भैया इतना हिट भइल बा कि एकरा से पहले रिलीज भइल गाना पवन सिंह के ही और काजल राघवानी के गाना जौन की आरा के ओठलाली लगलू ओ गाना के पीछे छोड़ दिल बा। जी हाँ भैया, अमरपाली दुबे और पवन सिंह के गाना भतार को भी भूल जाओगी ई गाना भैया आरा के ओठलाली लगलू गाना के पीछे छोड़ दिल बा जौन की पवन सिंह के ही गाना गाना पर परफॉर्मेंस कईले बने पवन सिंह और काजल राघवानी। जी हाँ भैया, ये गाना के पीछे छोड़ दिल बा गाना भतार को भी भूल जाओगी। जी हाँ भैया, जौन की अमरपाली दुबे और पवन सिंह के गाना बा। जी हाँ भैया, आप सबके बता दी कि भतार को भी भूल जाओगी गाना जौन की 9 फरवरी के रिलीज भइल और 9 फरवरी के बाद भैया आज लगभग 10 दिन करीब होके जाता जौन की 8.1 मिलियन व्यूज के आंकड़ा क्रॉस कइल बा। जी हाँ भैया, 9 फरवरी के रिलीज भइल है और भैया उहे आरा के ओठलाली लगौलू गाना रिलीज भइल 5 फरवरी के जौन की भैया अभी 7.8 मिलियन व्यूज के आंकड़ा क्रॉस कइल बा। जी हाँ भैया, तो ये मामले में पवन सिंह के गाना भतार को भी भूल जाओगी जौन की बाद में रिलीज भइल और ओकरा पहले रिलीज भइल आरा के ओठलाली लगौलू ओ गाना की ई गाना पीछे छोड़ दिल बटे पवन सिंह और अमरपाली दुबे के भतार को भी भूल जाओगी गाना। जी हाँ भैया, भतार को भी भूल जाओगी गाना एक बहुत बड़ा हिट साबित भइल बा जौन के भैया बम्पर हिट जा रहल बा अभी के व्यूअर्स। जी हाँ भैया, अभी ऑडियो सॉन्ग के बाद चलत रहला बहुत जल्द आप सबके बीच जब वीडियो सॉन्ग आई तो उ तो अलग ही धमाल मचाई भैया। अभी तो फिलहाल ऑडियो सॉन्ग के धमाल मचा रहल बा पवन सिंह और अमरपाली दुबे के ई गाना पवन सिंह और काजल राघवानी के गाना के पीछे छोड़ दिल, यानी पवन सिंह के ही गाना के पीछे छोड़ दिल बा व्यूअर्स के मायने में जौन की भैया दोनों गाना मैंने उनको सजन चुन लिया फिल्म के गाना है। जी हाँ भैया, तो आप सबके भैया रिपोर्ट कैसा लगल कमेंट बॉक्स में बताई। चलते चलते वीडियो को लाइक करी शेयर करी और भैया चैनल के जरूर सब्सक्राइब करी और घंटी पर जरूर दबा दी।